हा नाज़रीन हर साल जीअं हिन साल बि ईद जे ॾियारे जे हवालनि सां ट्रैफ़िक पुलिस एलकार मुख़्तलिफ़ हंधनि ते असांखे ड्यूटी कंदे नज़र आया इन हवाले सां असां मौजूदु आहियूं डी आई जी साउथ ट्रैफ़िक ऑफ़िस में जिते डी आई जी ट्रैफ़िक सां हिन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं गॾो गॾु उन एलकारनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं ईद जे ॾियारे जे ईद जे ॾियारे जे हवाले सां मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि ते मौजूदु आहिनि ऐं ड्यूटी कनि पिया अचो त हिन हवाले सां हुननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था त हिन हवाले सां हुननि जो छा चवणु आहे जी महिरबानी असां हिन साल जेको आहे ईद जे लाइ पंहिंजे स्टाफ खे जेको आहे इशू करे छॾियूं में इहो आहे में वधि जेको आहे जेका वारा ॾींहं में असांखे जेका रिपोर्टेड आहे हिस्टोरीकली उहा आहे त मोटर साइकिल जा हादसा तमामु घणा थींदा आहिनि असां अहिड़ियुनि जायुनि ते जिते मोटर साइकिल जेका आहे हू छोकिरा तेज़ हलाइनि था या वन वीलिंग कनि था उन्हनि जे लाइ इंतिज़ामु कयूं पिया ॿियो असांजो ईद जी निमाज़ खां पोइ असां पाण जेका स्टाफ आहे ऐं जेका इंटीरियर में जो रहण वारो आहे हिते ईद करे पियो पंहिंजे ॿारनि सां परे उन्हनि सां गॾु जेको आहे न असांजा ऑफिसर्स उन्हनि सां गॾिजाणी बि कंदा उन्हनि हाल अहिवालु बि कंदा ऐं उन्हनि खे जेको बि उनमें को खाइण पीअण वारो इंतिज़ामु उहो बि इनशाल उहो बि कंदासीं उन्हनि जी जो तमामु इंतिज़ाम कंदासीं ॿियो जेको कराची में रहण वारा आहिनि पुलिस जी तरफ़ां इहो पैगाम हूंदो त जेको इहा मोकल वारा ॾींहुं हूंदा आहिनि ख़ुशी वारा ॾींहुं हूंदा आहिनि ते एहतियात तमाम घणी ज़रूरी आहे ऐं स्पेशली ॿारनि खे मोटर साइकिल पेरेंट्स खे न खपे ऐं ॿियो मल्टीपल राइड कंदा टे टे चारि चारि ॼणा हिकिड़ी मोटर साइकिल ते त उहा हादसे सां सबब थी सघनि था ऐं ॿियो समुंड ते वञण वारा आहिनि एहतियात ऐं मां मोटर साइकिल तेज़ न हलाइनि जी असांजो ट्रैफ़िक पुलिस जी तर्फ़ां त असां तमामु कराची जे रहण वारनि खे ईद मुबारक चवंदासीं ऐं उन्हनि खे चवंदासीं त में जेका बि तव्हांजी ऑन रोड आहे प्रेज़ेंस उन खे सहल बणाइण जे लाइ ट्रॅफ़िक पुलिस एलकार असांजा हर टाइम जेको रोड ते हूंदा

असा पान सब रोडन आवाम की खिदमत ला बिठाई हर रोड रस्तनते जिते पान ट्रैफ़िक पुलिस वाला पा बैठा ए अस तरफ़ा ट्रैफिक पुलिस के तरफा सभी के मुसलमान भाइन के ईद अलाज़ी जो मुबारकू रख अहिलाम को असलकुम और सब भाइयों को हम ट्रैफ़िक पुलिस वालों की तरफ से दिल से ईद मुबारक है और आज ईद का दिन है हम देख सकते हैं आप रोडों पर और गर्मी कैसी हम खड़े हैं मौजूद है यहाँ पे सब भाइयों को हमारी तरफ से ईद मुबारक हो और हमारे साथ ताउन किया करें यही हमारे लिए बहुत आवाम से बिल्कुल बिल्कुल ईद के दिन या ड्यूटी कर रहे हैं घरों से फ़ोन आते हैं हम बोलते हैं नहीं पहले हमारी नौकरी पहले हमारे लिए हमारी आवाम बाद में हमारा घर जी सब का पेरे तो जो तमाम मुसलमान भाइरन के ईद अजाज मुबारखन एसा यकीनी तौर पर सो रोडन रस्तन पर सड़कनते सिग्नलनते मौजूद हूँ जेके असांजा ॿाहिरि क़ुर्बानी कंदा उन्हनि रिक्वेस्ट आहे त महिरबानी करे जेके क़ुर्बानी खां उन जूं वग़ैरह आहिनि उन्हनि सो मख़सूस जॻहियुनि ते जेको सो पहुचाइनि जिते मखसूस थियल आहिनि उनजे लाइ किथे रखणु खपे त जीअं हुन बदबू ऐं तोहफ़नि खां बचो बची सघिजे ऐं तमामु खे ईद जूं मुबारकूं और इनशा असां ख़िदमत जे लाइ मौजूदु ट्रैफ़िक पुलिस हा जी ईद जे ॾियारे जे हवाले सां जेके अमलदार उनेत ज ट्रैफिक पुलिस जहलकार जो मुख्तिफो रोड रस्ते ईद जड़े के हवा से भी मौजूद हैं ड्यूटी कर रहा उन चौण है आवाम ता असा ताउन कर्राइविंग आस्ते पाने घर पहुंचन कैमरामैन शाहीन शेख सागर साथी रिपोर्टर जहिर शेख सागर इसकी धरती टीवी न्यूज़ कराची